लेवा जी दू बहिन, तू खाना चालू करती। ए का दू बहिन बोलती? हमर कोती जाना जी दू बहिन, बिलाईगढ़ ले आती तेला बिलाईगढ़िन, टुंडरा ले आती तेला टुंडरिहिन, अउ रहुद ले आती तेला रहुदिन बोलती। अउ तुमन दुबई ले आए हा, ओकरे बर तुमन ला दू बहिन कहत हन। अच्छा। लेवा जी दू बहिन, खाए में ध्यान देती अब। हाँ, चलो जी, स्टार्ट करती। मजा आ जात रे बाबू, खा ले रे फरा रोटी ला। काचा बादाम। ये कैसे बर्रात हे रे? काचा बादाम कहत हे। दादा, ये का कच्चा बादाम हे गा? झाँक वाक पागे हे का ये टूरा हरे बारूद? ये का झाँक पाही गा, ये खुद भूत हे त। साले कच्चा बादाम वाला गाना ला आज फुल सुने हे, ओही नाम से बर्रात होही साले ह। देख ना भाई, राजा मन सही सुते हे। अच्छा, ई बात हे त। कच्चा बादाम कहिस त मैं डरा गे रहें। काय कहारत हवय बे, भारी खुशबू मारत हवय। ओ गोल्डी, पूरा अटकहा। आई कुराम आहे। चुप बे, साले तोतलू। बे, बारूद साले, तैं काय उहाँ करत हस बे? अपन दारी बग्गा जात हस। काय खात हवा बे, महू ला नइ देवा? नइ देन तोला, मत देबे एको ठा भैया एला। देवा ना बे, देहे बा कही ना बे अच्छू, नइ देवास। साले, तहूँ निच्चट हदरहा हस बे। खान दे रे बारूद, इहू ला एको ठा। ए ह खाही त मैं नइ खावं एको ठा ला। हमर गा आबे त बतात हंव बाबू रे, तोला देखबे। लेवा बे, भाई के तुमन खावा। मोला नइ देवन कहत हवा त। तुंहरो घर जाही ना, त मत देबे साले बारूद ला खाए बा। मत दिही ना त। बच्चू कइसे अभी ले सुते हावय रे? ए साले रात भर कच्चा बादाम वाला वीडियो ला देखे हे, अउ अभी सुतत हवय बर्रा बर्रा के। उठ बे बच्चू, ए दे गोल्डी आए हवय रे। काचा बादाम। ए दादा, रुक बे, मैं उठात हवं। उठ बे बच्चू। बादाम, बादाम, दादा, कच्चा बादाम, हमारा जाइए बुबू बाबा बादाम, कच्चा बादाम। नींद म गावत हवय साले टूरा फुल। हाँ हो, पूरा नींद म गाना ल गावत हवय। उठ ना बे बच्चू। वो कोन हे भैया? गाड़ी ऊपर म चघ के आथे तेला देख तो। अरे हाँ, वो तो BMW car म चढ़े हे। साले गधा मन ओतको म ऊपर म चढ़ के आथे। अबे बच्चू उठ बे, ओ दे कोन हे BMW के कार के ऊपर म चढ़ के आवत हावय। उठ ना रे। भाग बे गोल्डी, सुतन दे साला। उठ ना बे बच्चू, ई कोती आवत हावय। कोन हे बे साले ह सुते के बेरा तंग करत मोला। कती हे बे, कोन आथे, कती हे, कहाँ हे? कती हे BMW car ह? पीछू कोत ला देख तो बे पहली। ये सिट्टो म BMW car हे रे। कोन गधा ऊपर म बैठे हे, देख ना। बे बच्चू, सुन डारिस का रे, ई कोती आवत हे। हाँ, हाँ, ई कोती आत हे। तुमन कोन गा? वाला, मेरा नाम शेख हबीबी होती। अउ ए महिला कोन होती गा? ये हमरी बेगम अमोना होती। त तुमन कहाँ कोती ले आती? हम लोग छत्तीसगढ़ घूमने आती। एती का घूमने आती गा? एती तो पूरा फोकला गांव होती। एकर ले अच्छा तो तैं अपन बेगम ले लेके डेरा डी के झोचका जाती। हम उधर से भी घूम के आ गई। ए, काय तो रेती होती हे गा, टार दोती। बे, दुबई के मन उसे गोठियाथे। हमको बहुत जोरों से भूख लग रही है। यहाँ आसपास होटल किधर होती? एती तीर तिखार म होटल नहीं होती। अरे, हम लोग को बहुत जोर से भूख लगती। तोला भूख लागत हे, त तैं रुख ल निहार। बे, गोल्डी, शांत रही। ये लड़का क्या बोल रही है? ये हा, कुछ नहीं बोलती, कुछ नहीं बोलती। बे बारूद, मोर भांटा फरा रोटी बाँचे के नहीं रे? अरे भैया, बाँचे हे सब ह। ये गा शेख हबीबी, अगर तुम लोग को भूख लगती तो तुम चाहो तो हमारे साथ फरा रोटी खा सकती। हाँ, बिल्कुल खाएगी हम। त एती आवा, पावन भुइयां म चरण ल पखारा। बहुत अच्छा खुशबू देती। ओ शेख बीबी, इधर फरहर बैठ जाती ना, ओकर बाद दबा के खाती। ए बारूद, उधर से हट देती, हबीबी लोग को बैठने देती। हाँ भैया, आवा एती बैठा गा। शेख बीबी, लेवा दबावा फरा रोटी। ये क्या फरा रोटी होती? ये तो मुझे चमचम और टोमेटो सॉस जैसे लगती। तैं का जानबे गा एकर स्वाद ला, नइ खावा त भाई गो मोला दे देवा। बे गोल्डी, ए गा हबीबी, ओला मत देती। ले गा हबीबी, एमन के गोठ ला हटाती अउ खाए म ध्यान देती। वाह अल्लाह, तुम सही बोलती, हमको बहुत जोर से भूख लगती, हम खाती। लेवा जी दुबहिन, तू खाना चालू करती। ए का दुबहिन बोलती? हमर कोती जाना जी दुबहिन, बिलाईगढ़ ले आती तेला बिलाईगढ़िन, टुंडरा ले आती तेला टुंडरिहिन, अउ रहुद ले आती तेला रहुदहिन बोलती। अउ तुमन दुबई ले आए हा, ओकरे बर तुमन ला दुबहिन कहत हन। अच्छा। लेवा जी दुबहिन, खाए म ध्यान देती अब। हाँ, चलो जी, स्टार्ट करती। वाह, एक नंबर। एको ठा मोरो बचा देवन गा। वाह अल्लाह, एक नंबर, बहुत टेस्टी है। तुम लोग फरा रोटी देकर हमारा भूख मिटाती, इस कारण शेख हबीबी तुमसे खुश होकर बदले में तुम लोगों को इनाम देती। का इनाम देती, बता तो गा। जो BMW car में आए हैं, उसी को दे देते हैं ना जी। का कहा? BMW car ला हमन ला दिहा? दादा, BMW car हमन ला मिलही। अरे बेगम, ये क्या बोलती? बड़ा मुंह और बात छोटी। तो क्या देगी? हम इनको दुबई में एक तेल का कुआं देती। साले गधा, अउ मैं तोला एती घुरवा देती। ये लड़का क्या बोलती, हमको समझ नहीं आती। कुछ नहीं बोलती गा हबीबी। ठीक है, तो हमारा गिफ्ट तुमको मंजूर होती कि नहीं होती? मंजूर क्यों नहीं होती, लेकिन एक प्रॉब्लम होती। क्या प्रॉब्लम होती? दुबई यहाँ से बहुत दूर होती। तो तुमको क्या चाहिए, हमको बताती। ऐसा करती, छत्तीसगढ़ में एक आध ठा पेट्रोल टंकी में हमन के नाम रजिस्ट्री करवा देती। ठीक है, मैं भूपेश काका से बात करके पांच पेट्रोल टंकी तुम लोगों के नाम करवा देती। हमको तो लगता तुम फांस मारती। चुप बे, अचू। अभी हमन गांव के गौटिया बनने वाला हन, साथ में। तुम लोग क्या खुसुर फुसुर करती, समझ नहीं आती। हम लोग बोलती कि भूपेश काका तुम्हारा बात नहीं मानती तो कैसे करती? भूपेश काका क्या, हमारा बात नरेंद्र मोदी तक को मानना पड़ती। अगर वो हमारा बात नहीं मानती तो हम यहाँ पे पेट्रोल भेजवाना बंद करवा देती। यही, तब तो हमन गांव भर में सबले ज्यादा अमीर बन जाबो। अब हम लोग को छुट्टी दो, हम लोग घर जाएगी। भूपेश काका से बात करके पेट्रोल टंकी तुम्हारे नाम में करवाएगी। वाह, जल्दी घर जाओ और पेट्रोल टंकी हमारे नाम में करवाओ। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो। तुमन यार हमर वीडियो ल देखथा अउ लाइक कमेंट नी करा। लाइक कमेंट करे करा भाई। कैसे रे गोल्डी? मत करिहा संगवारी हो एमन के वीडियो लाइक। साले मन ह फरा रोटी मांगे त नहीं दिस मोला।